के जोहार। तो जेटेट माने कुरमाली को जितना सिलेबस है उगला हमरा देखियोला। तो जे लेवल 2 टास्क 6 to 8 की ताकर कुरमाली निबंध गिला देखे लगले हो। तो आज हमरे दुईटा देखो, একটা ভক্তা পরবটা দেখো আর একটা রহিমটা দেখো। কোনটা একটা ভক্তা পরব আর একটা রহিম। তো দেরি না করি কি আমরা তাহলে শুরু করি। হলো কহিল ভক্তা পরবটা, এটা কিনা কহিলে চেত সংক্রান্ত মানে সংক্রান্ত কর সংক্রান্তে ভক্তা পরব হেই মানে চেত সংক্রান্তি কিনা ভক্তা পরবটা হেই। এই পরবটাকে চেত পরব, কুড়া খাওয়া, আম ফুলার, গাজন, চড়ক, ছ পরব আর দশর তেসর নামও জানল যায়। তো এই পরবটা যেটা চেত পরব কেন ওইটাকে এক তো চেত পরব করছি, চাহে কুড়া খাওয়া কহত, চাহে আম ফুলার কহত, চাহে গাজন কহত, চাহে চড়ক, চাহে ছ পরব আর আরো একর হলো দশর তেসর নামও জানল যায়। মহাদেव বুढ़ा बाबा শিবেক उपासिया राय ओहे दिन पूजत कही के नाम हेले भक्ता परब। तो इटा का नाम भक्ता परब का हेले कहिले कि महादेव बुढ़ा बाबा चाहे शिवेक उपासिया राय ओहे दिन पूजत कही के एक नाम भक्ता परब हेले। ऐसे तो भक्ता कर माने एक भक्त बा चेला। ऐसे भक्ता कर माने कि ना चेला चाहे भक्त गिला। झारखंड को लोगे वो दिन पहल सातु खात सही तहे कुढ़ा खावा परब। तो झारखंड के लोगे ओहे दिन ले माने सातु खावा शुरू करत से दिन उटा कुढ़ा खावा परब कहतला। या सातु परब कहूँ कहूँ कह परब আর ছ নাচে আখড়ায় উচরণে দরনে ছ পরব কহালে গারো ওহে দিন লেগ যে ছ নাচে শুরু হই আখড়ায় সেই জন্য এটাকে ছ পরব কহাল যায়। ঝাড়খন্ডী চোকে जहाँ महादेव एक मंदिर है किंबा मंदिर नहीं रहलो गाँव मुड़ा चाहे नदी सेतिया पेनियस धारे फादा जायगा जेठिन जेठिन लड़ी लेखे उठे हे के बाहरा लाहात तेठिन तेठिन परबटा लागे पाखना गिला की शिवलिंग को ठीक। तो इटा किना कहला कि झारखंड चौके जहाँ महादेव मंदिर है चाहे जदि नेखबो करे कहिला मंदिर तो हलो गाँव मुड़ा चाहे नदी सेतिया जहाँ पाखना गिले एकेबारे महादेव बाबा नियर उठो लाहात बाहरा लाहात तेठिन तेठिन ये परबटा लागे और पाखान गिला की शिवलिंग मानथी माने शिवलिंग करथी। शिवलिंग हेके बंशबाल बंश बाल बढ़ावे किन्हा माने शिवलिंग टा किना माने वंश के बढ़ाए इटा किना हले किन्हा पे कि माने उटा इटा लग वंश बढ़े सेटा कर पहचान के कहिले। कोनो कोनो शिव लिंग गिला इतना बड़ो गिला जे बेजाय पूर्णा और भूमिपुट हेकत माने किना कहिले कि कोनो कोनो शिवलिंग गिला इतना बड़ो गिला जे बेजाय पूर्णा बहुत पूर्णा हेकत कहिले और भूमिपुट हेकत माने भूमि पेंदाले गाला एरा भूमि फाड़ी के बाहर आला देखने भूमि पेंदाल माने फाड़ी के बाहर आला लोगे पिसा जे एसन शिव गिला बेजाय पूर्णा भूमिपुट हेकत लोगे विश्वास है कि शिव गिला बहुत पूर्णा समय ले माने भूमि ले फुटी के बाहर आला एरा भूमि फाड़ी के बाहर आला माने हटाई कहले कि एकरा भूमि फाड़ी के बाहर आला। इ लस इ लस इ लसिन दोटा के दांजाल जाय भारत देशे जखन आर्यरा बासात करे ढेर आगु पहले दौड़बीर गोष्ठी मानुषे शिव के देवता मानी कहन पूजर रथिक और हाली बेरा तो पूजी आवहत। तो इ जे किना कहिला इटा एसम दांजाल जाय कि न भारत देशे जखन माने आर्य गिला आठ हत न ओको ढेर आगु पहल यहाँ दौड़बी गोष्ठी मानुषे शिव के किना ऊपर ये दौड़बीर गोष्ठी मानुषे कत न शिव के देवता मानी कौन पूजो रथिक और हाली बेरा तो ओकरे पूजे आर्थिक माने पूजते आर्थिक सेटा कहिला कि आर्य गिला जखन आर रह तो पहिल लेक इगला और माने चलते आई कि शिव बाबा के सोनाल सेटा भक्ता परबेकते हैं 2-4 दिन आगुले मंदिर के आसपास आड़ा पाटा देखल जाए। तो माने भक्ता परबेकते हैं 2-4 दिन आगुले वहाँ मंदिर उठा तो कोनो परब हेते तो ऊपर आड़ा पाटा गिला देखल जाए कहिले दिन गिलाक नामो बदली जाए। फिर जैसन फुलहार जैसन आसपास दिन गिलाक नाम बदली जाए कहिला जैसन कोनटा के फुलहार कहबी फिर
মুলকি বা জাগরণ, ফির ভক্তা ঘুরা, শিবেক নার্তা হেনতেন ওহেনিয়ার অলগ অলগ দিন গিলাকে জানাল যায়। ফলারেক দিন ভক্তারায় চুল দাড়ি কামাও, তো ফলায় মানে যেন দিন ফলার রয়েন না ওদিন কিনা ভক্তারায় চুল দাড়ি কামাও, সিনার নাহান করত, হেঁড়ো গাতে গামছা ধরতি ফারসাওত, হেঁদাই গাতে কিনা গামছা ধরতি ফারসাওত কহিলে ফির লাল ফেটা বাঁধি চিन्हाप देती আর লাল ফেটা বাঁধি के पहचान देती चिन्हाप देती मंदिर आय के नायक चेलानी लेत মানে যে হুয়া পূজারীটা রয়েছে ওকে নায়া করতে গেলে মন্দির আইকে নায়ক চেলানি লে আর হাতে শতক্ষণ বেঁত ধরি রহ তার হাতে মানে বেঁত একটা ধরিকে সারাক্ষণ রহতলা সেইটা কহিলে বুট ক্ষীরা আরো কোনো ফল তোর খাত বুট খাত চাই ক্ষীরা আর আরো কোনো ফল ডলগিলা খাত ঢাকুর মাহুর ভক্তা ঝুলইয়া বাদৌ কেবে কেবে নৌতন ভক্তা হেলে নায়ায় তাতল বেঁতে দাগেন ইটাক নাম হেলে রিয়া দাগা তো কিনা কহিলা যে ঠাকুর মাহুর ভক্তা ঝুলাইয়া বাদৌ যে ঠাকুর মাহুর একটা মানে যে ইহার হতলা কহিলে একদম মাহুর লোক গিলা ভক্তা ঝুলাইয়া বাদে কেউ কেউ নানে নায়া ভক্তা হেত ন নায়া গিলাকে নায়া গিলাকে নায়া ভক্তা হেলে নায়া যে হুয়া পূজা করে এটা রয়েছে মানে তাতল বেদ দাগেন ইটাক নাম হেলে কিনা এড়িয়া দাগা মানে হে তাতল বেদ গিলাকে তাতাকে ওটাকে চিহ্না দেয় সেইটা এড়িয়া দাগা হেলে ইটাক নাম কহিলে চেলানি লেল পরে যখন তড়িক পরব না পেরায় তখন তড়িক ভক্তারা একে সঙ্গে চলাভুলা করে তো ওহে চেলানি লেল পর কহিলে ওহে যে ইয়ে দাগা উগে গিলা লেলা না তারপর পর যখন তড়িক পরবটা না পারে তো অতনাক্ষণ একে সঙ্গে চলাভুলা করত চুল দাড়ি নি কামামত স্ত্রী পুরুষ সঙ্গে নি সুতত দিন সুধায় একদম আপন হাতে রান্ধল বাটল আরবা চাউরে ভাত খাত মানে গোটা দিনে একদম আরবা চাউরে ভাত খাত সেইটা কহিলে লগে কর্তুক মহাদেবেক নামে इतना कष्ट सही के नेम नीति पाली के रिझावे पारले मरल बाप पुरखा दोहरी जन्म पाओ तेसन मानल गेल है न कि लोगे कौतुक महादेव के नामे इतना कष्ट सही के नेम नीति ओकर जितना नियम नीति गिला पाली के रिझावे पारले मरल माप मरल जे बाप पुरखारा फिर दसर जन्म पाओ मुलखी बा जागरण दिने हेबे घाट फोड़ा जेन दिन मुलखी जाए जागरण दिन उदिन की नहीं उदिन है घाट फोड़ा कहले उपास रही कौन साइजे बांध बांध पोखरे जुड़वाए भक्तारा नाया संग नहा तो उदिन की नहीं उपास रही कौन साइजे है बांध चाहे पोखरे माने सब जोड़े के जे भक्तारा वह जे नया तो रहे पूजा करो ये तो संगे नहा आवेद के डोड़ उड़ मने लोटा गुड़ी देथिक आवेद के माने है जैसन लोटा गुड़ी देथिक कहले है पानी देथिक सहीटा लोटा गुड़ी देथिक धुरा आप जाए उल्टी लेवड़ी चिते उबड़े चाहे कांधे पिठे करी आला पाली आगुई पेछुई पिंडा करी नया बाभन और बाज बाजना लेले आंतिक मंदिर भीतर तो ओखरे माने उल्टी उल्टी के जे नया नया जे बाभन टाके बाज बाजना किना लेले आंतिक मंदिर भीतर हेटा कहिला इ बेरिंग नया महादेवेक भरसाय चले और इ সময়টা যে নয়াটা রহে পূজা করে এটা ও মহাদেবের ভরসায় চলে কামে ওপর গোড় কোন ভক্তক গাতে কাহা কা মানে দাড়বা দাড়বা ডালে দাম দেতে সেটা সেভাবে নিপারিক মানে যখন নিদাল নিদাল হতলা ভক্তা গিলা আর যে ওখর নয়াটা রহে পূজা করে এটা ও কিনা ভক্তা গিলা উপরে উপরে ওপর ভক্তা গিলা কাহা দাম দেতে এটা কেউ কহে নি পারত কহিলা তবে হে দেব ঠেস বজড় হে পারি लेकिन इटिका देखते बजोड़ हे पारी कहला ओहेला दुईटा पक्ष रांजाल टांगा दिया जुआने दियो बाटे भुजा गिला जूत सिर धरी राखी कौन रसे रसे चलेला मदद करती और
ভক আর ভক্তেনরাও ভক্তাকর হিতেক লাগি দিয়া বড়ি মন্দির ভিতরে মহাদেবের পাশ সেহরি রহতা যে ভক্তা গিলা ভক্তা করছে ইহা গিলা রথিন না তিরি গিলা মানে ওখর যে ভক্তেনরা ওখরে কিনা ওখরে কহলা কি মন্দির ভিতরে দিয়া বাড়িকে ওখরে হুমা রহতলা আর যে দুইটা যে রাঞ্জাল জুয়ান গিলা রহতলা ওখরে কিনা করত ওখরে দিও দাহিরে মানে নায়াকে ধরিকে লেকঠিক তাকি ধীরে ধীরে চলিকে যা পারো লগে ঘাটে পূজা না হেবা তড়িক কোনো কিছু নিখাত আর রাজসগর জাগি রহতলা আর পূজা যতক না হয় তখন কোনো কিছু নিখাত আর রাজসগর জাগি রহতলা ভক্তারা নাহায় খনে মহাদেবের পাটা করো নাহান হেবেক যেটা কে পাট ভক্তা কহাল যায় তো কিনা কহিলা ভক্তারা নাহায় খনে মহাদেবের যে পাটা গিলা রহিলা ওকরো নাহান হে কহিলে যেটাকে পাট ভক্তা কহল যায় ই ভক্তাকে জেলেই ঠকল চৌকি উপরে মরল মানুষ নিয়ার সুতায় দেখে পাট বেহাইয়া মানে মূলটা কহিলে পাট বেহাইয়া ভক্তাক উমের যে বছর হেক তৈটি জলই ঠুকি চাড়কা লুগা ঢাপি চার লোকে বহিকে লেলে আন্থিক মন্দিরের ভিতর কহিলা কি ভক্তাকে জলই ঠকল চৌকি উপরে মরল মানুষ নিয়ে সুতায় দেখে পাট বেহাইয়া ভক্তাক উপরে জয় বছর হেক ও ভক্তাটাক জয় বছর হেক তৈটি জলই ঠকি চাড়কা লুগা ঢাপি চার লোকে বহিকে লেলে আন্থিক ওহে মন্দির ভিতর নায়া বাঁধি লে লটিং লেলে আনল পানি মরল মানুষটাকে বাঁচক কহি যেতনা ভেলকি টেটকি দেখাবে পরে সেতিয়া ছিটি के सेमगा देख तो किना कहले जे नयाटा रहिस न उ बांध ले लोटिंग पानी ले आनल पानीटा मरल मानुषटा माचो कहि के जितना ओकर जे टोटकी गिला है उकुमा माने पूरा ओके पानी छिटे जसन की सेतिया छिटी के सेमगा देख माने गोटाई ओके भिंजा दी पानीटा कहिला पानीटाके सेप पानी सेप बुंद बा राज पानी कहल जाए पानीटाके सेप पानी चाहे सेप बुंद चाहे राज पानी कहल जाए লটিটাকে গরবে পানিটা জুয়ান রসেক আর পরটাকে মরল মানুষ বা খন্দেক পটর দেওয়াল যায় এতনা দিন গাছ পাত চাহে খন্দেক যা কিছু মলর রহে হেক এহেডুল ভেলকি টটকি কামেক দারাজে ওহে সব দেরিবেক দহরি জনম করল যায় কহিলে ধাত ভাসল বা ঝামরাল মানুষের জিউ ঘুরলে যেতিয়া রিঝে মানে রিঝে খুব লাগে ওহেতিয়াই লাগে এহেটা দেখে তেহে ছৌ নাচ এটা দেখে ছৌ নাচ লাগি কহিলে মুলখি দিনেক আর একটা নেগ হেলে ফুলকুন্দা যেন দিন মুলখি পরব হইলে ওই দিন একটা আর একটা নেগ হইলে ফুলকুন্দা মন্দিরে থামে থোড়ে ধুরেই সারেই কাঠে আইক জরল পর আংরা গিলা গান গানাতে রহে হেক সেইখন পেহিল ভক্তারা আর পেছনে পেছনে ভক্তেনটা মুড়ে লটি ভর্তি পানি लेके জোড়াত করে সুধা গড়ে আইগে উপরে দাঁত দেখে পেরিয়াত মানে সারাই কাটে যে আইকটা রহিলে ওটা ঢুকলে যাতলা আর পহিল ভক্তা গিলি আর ওপর পেছু ভক্তেন গিলা পারিয়া সেইটা কহিলে এই নিয়মটা হেলে কিনা ফুল গুন্ধা আইগে উপরে চলি পারিয়া তবে আইক গুন্দা বা খুন্দা নিকট মানে আগে উপরে চলো থলো উঠে আইক খুন্দা নিকট কইলা কাহেন ভক্তা ভক্তেনটা মহাদেবে ভরসায় গনগনিয়া আগে উপরে চলি পারিয়ালেও নি পড়ত সেইতে হ্যাঁ ইটা কে ফুল গুন্ধা বা ফুল খুন্দা কথি ওই গনগনিয়া আগে রহিলা হলেও যে ভক্তালা আর ভক্তেনটা মহাদেবের আশীর্বাদ মানে নি পড়ত সেই জ্বালা এটাকে ফুল গুন্ধা চাহে ফুল খুন্দা কথি একর কোনো জায়গায় জীব হুড়া কিংবা ভুজ হুড়া হেনতেন নিয়ম মানল যায় কাহু কাহু জীব গিলাকে পারিয়া আছেন ও নিয়মটা আর ভুজাকেও মানে হুড়িকে চিয়ারি নিয়ার গিলা এগুলা পারিয়া আছেন এহে নিয়মও মানল যায় ফুল গুন্ধা
একটা চেত সাঁকড়াতে উচরলেও কোনো কোনো গ্রামে আষাঢ় মাস তড়িৎ চলে যে ফুলগুন্দা নেকটা না কোন চেত সাঁকড়াতে উচরি লেকিন কোনো কোনো গ্রামে আষাঢ় মাস তড়িৎ চলে জাগরণে ঘুরে দিন বিহানে ভক্তা ঘুরা है জাগরণে ঘুরে দিন বিহানে ভক্তা ঘুরা है ভক্তা ঘুরা লাগিন এক কুড়ি 11-12 হাত তক উঁচু সারেই উঁটা তো ভক্তা ঘুরা গেলা কিনা কইলে এক কুড়ি 11-12 হাত এক কুড়ি মানে 20 হলো আর 11-12 হাত মানে আরো জড়ি লিবা 20 হাত মানে হয় 32 হাত তক উঁচু সারেই খুঁটা গাড়ি के ओकर ऊपरे चरखी खोपाय के একটা ডাং বাঁধল যায় ওকর উপরে চরকি খোপায় के একটা দাগ বাঁধলে এটা তোরে দেখলেই है ভক্তা ঝুলাটা ডাঙ্গে ফেরটা খুঁটা শক্ত দাঁড়ায় বাঁধল রহে খুঁটা के ভক্তা গাছ আর ডাংটা ভক্তা ডাং করতে খুঁটাটাকে ভক্তা গাছ আর ডাংটাকে ভক্তা ডাং করতে ভক্তা ডাঙ্গে রিচি খেঁটে বাঁশে কর মাচা বনে है बनाए है माचाली डांगे कर डांगता लड़कावल माने बाढ़िया भक्ता के बांधी चाहे आकू से पीछे हुड़ी लड़काए के चेरखी नियर घुरावल जाए माने है एक माचा बनाल जात माचाटा ऊपर उठी के एक तो हुके बांधती चाहे माने पीठटा बांधी देती और घुमाले भक्ताटाके चारो धार बाटे घुराल जाए कहिले एक बाटे भक्ता घुरा और दोसर बाटे पाठा छागे काटा फेंकात माने एक बाटे भक्ताटा घुरेल যায় আর দোসর বাটে কিনা হয় যে ছাগের চাহে পাঁঠা ওটাকে কাটফিনু নিয়ম কি এই সময়ে বাজনা বাজতে রহিগে আর ওই সময়ে বাজনা বাজতে রহিগলা আর লোকে কুলকুলি দেখতে ভক্তা ঘুরা লোকে রিজ লাগেন এই ভক্তা ঘুরাটা দেখলা লোকে বহুত রিজ লাগেন টাকা পয়সা মিঠা সিডনি দান করে দিতে ওখান টাকা পয়সা চাহে খায় মিঠা সিডনি ওগুলা দান করত কহিলা ভক্তা ঘুরা দেখেला बेजाय धूर लेक लोग आवतार भक्ता घुरा देखला बहुत धूर लेक लोग आतला गाजा गाजी हेत माने बहुत भीड़ रहिला ओहे तहे ई परबटा दोसर नाम हेली गाजन परबटा माने खातिर लोगे जागरण बा मुलखी दिने चार गहम बुट हेनतेन भुंजी के कुढ़ा कुटी রাখা দারুণ কুঁঠা কুটা দিন ওহত এটা কিনা কইলে পরবটা দেখে খাतिर লোগে ন জাগরণ বা মুলকি দিনেই ওহে চার গহম বুট হেনতেন ভুঁজি চাহে কুড়া কুটি के রাখত সেই গেলা ইটাকে কিনা করতে কুঁড়া কুটা দিন কহত ভক্তা ঝুলা দেখিয়া के 2-4 ফাড়া নৌতন ফরেক সং বা ছাতু খাও নৌতন ফরেক সং কুঁড়া সানি খায় নামান ফোলার করত তো কিনা হইলে ওহে ওটা দেখি के ভক্তা ঝুলা দেখি के ঘুরো তার 2-4 ফাড়া নৌতন ফরেক মানে ওখান আম কোন নৌতন ফোর রহিলা হইগলা ফরেক সং কুঁড়া সানি খায় নামান ফোলার করত ইন একটা কুঁড়া খাওয়া বা ছাতু খাওয়া কহল যায় এটাকে কুঁড়া খাওয়া যায় ছাতু খাওয়া কহল যাতি খায়ে আঘু সিনা নাহায় উপাসে রহি घर मालिके तुलसी पिंधाता सिंदूर टीका दे के धुना धूप पड़ा के बुढ़ा बाबा नामे चीज गिला सौंपल जाए माने कहला कि घर पर जो मालिक रही खाए कहिल नहा धोआ के आनी के उपासे रही और उपासे रही के तुलसी पिड़ा सिंदूर टीका दे और धुना धूप पड़ा के बुढ़ा बाबा के नामे ये चीज गिला के पहले सौंपल जाइला और बेटी बहन आपुस कुटुम चार कुढ़ा पहुंचा देवे चलो ना इतना कहला कि बेटी बहन आपुस कुटुम में है चार कुढ़ा गिला पहुंचा दे नियम है चलो ना भक्ता झुला तोलेक दिन टा हेले शिवेक नापताक दिन माने भक्ता झुला तोल को दिन टा हेले कि ना शिवेक नापताक दिन भक्ता भक्तेंडा मंदिर जोड़ो हत माने मंदिर जाके सब जोड़ो हत ना भक्ता राय कामा कामी करत और भक्तेंडा नख टुंगाथिन और गोड़े आलता और रंगावत अपन घाट चली जात एहनियर भक्ता परबे श्रीरामती तो जे भक्ता झुलेक बादेक दिनटा किना ही कहिला कि सब उटा हेले शिवेक नाटक दिन उदिन भक्ता भक्तेंडा सब मंदिर जोड़ो हत और भक्तारा माने कामा कामी करो जितना चुल दाढ़ी और नक और जे भक्तेन ला उगला आलता और इगला पिंधत और घाट चली जात और एहनियरटा यहाँ सिरा आ जाइला ए भक्ता परब टाइबर हमरा रोहिनटा देखिएला निरन मासेक ताइते
যাই যে গুমারে সবে যে ভাপত মানে গরমের দিনে তো এটা সব ভাপে করতে হয়, এটাই নিরন মাছ কহিলে পানি স্রোত গিলি জিজা যায় মানে পানি যাহা যাহা রহিলা ওপর স্রোত গিলা বহুত জিজাল যায় মানে পেন্দা হয়ে যায়। পাঁচ পাকুড় চেরাই চুনগুনি ধুঁধে ঝাড়ে টালে ডাইরে পাতে ডেলা লে তখন পাঁচ পাকুড় গুলা মানে যাহা যাহা ছায়ের পাতা সেই তাহা ডেরা লেতা কহিলে ধুরা ধোকায় গোটা ওরা পৃথিবীটা ভুসুর ভোট দেখায় মানে না ওখান লু চলেইলা সেই তখন ধুরা মুরা গিলা উড়েই না সেই তখন কহিলা কি ওটা পৃথিবীটা ভুসুর ভোট দেখায় মানে পৃথিবীটা ভুসুর ভোট দেখায়। এসনে বেড়ায় জেঠ মাসে 13 দিনে লক্ষ্মী মাইকে মৃত্যু ভুঁয়ে अनेक आदसे रोहिन परब हिक तो रोहिन परब काहे हिक कहले कि एसने बेरा जेठ मासिक 13 दिने लक्ष्मी माई के मृत्यु भूमि अनेक आदसे रोहिन परबटा हिक लक्ष्मी माई के मृत्यु भूमि अनेक अरदास करी के ओके माने अरदास करथिला कि हिया आओ रोहिन दिन बेटी छुमाय अनगुते घरे चाइरो बाटे पाचेर गिलिने गोबरे पाड़ बा बेड़ा देथी और आगू दिने हाथी भर्ती मुड़े बही आनल खेते माटिक 3टा ढेलका घारे 3 कोना फेंकी देखन बाचल खुचल माटीटा घारे पिछुआड़ बाटे डिंगा ठीक तो दिन किना है कहला कि रोहन दिन बेटी छुआए अनगुते घारे चाइरो बाटे पाचिर गिलाने गोबरे किना पाड़ बा बेड़ा देथी गारागु दिने हाथी भर्ती मुड़े बही के आनल खेते माटी एगो 3टा ढेलका घारे 3 कोना फेंकी देती और बाचल खुचल माटीटा के न पिछुआड़ बाटे डिंगा देती ई खेत ई खेत ई खेते माटीटाके रोहिन माटी कहल जाए खेते माटीटाके रोहिन माटी कहल जाइले ई माटीटा कुमारी चौनाय खेतले आनले धान सांगी उपजे कही के चाषाक विश्वास है तो ई माटीटा ओहे जे जाकर बिहानी एलाई छै সেই छुआ गिले खेतले गनले মানে বেশি চাষটা হেই অসন বিশ্বাস আহি বেড়া ডুমা ঘারে 3 কোনায় দুয়ার গিরিনে নিম ডহরাই গঞ্জত আর কিনা কইলা বেড়া ডুমাই ঘারে 3 কোনায় দুয়ার গিলিনে নিম ডহরাও গঞ্জত হেলে ঘারে সাপ সামায় নি পারত এহে তাই লগে পড়তু আর লগে বিশ্বাস আইন কি ওরে ঘার সাপ সামায় নি পারত ওষুধ লাগে ভাবি के তুলসী দীপায় রহিন মাটি দেবেক রীত উচরলাহি মানে এটা औषध लगे कोई के औषध लगे भाभी के और कही के जे तुलसी डिपा जे रोहिन माटी देवे उठाव उचरल आहे लगे कहत छोयल मायक माने दुदु दुखाले फूल पाखना पानिक संग ई माटी मेसाय के लगाले दुखानीटा गुचे मंतुक रोहिन माटी डिंगा मीटर सापेक आसरातेक और निम डोहरा गंजाता खेदी बाहराय चिन्हा की इटा किना कहिला कि मंतुक रोहिन माटिक जे डिंगानटा सापेक आसरातेक और जे निम डोहरा गंजाता किना खेदी बाहराय इटा चिन्हा की पहचान की कहे न देखाल गेल आहे जे काकरो घरे केसो सांप सामाले निम पात चाहे निम भूसिक ढूंगा करले आदमुधाय के साम छटपट सांप छटपटाले बाहरा बाहरा देखल गेल कि है जे निम पाते के ढूंगा करले सांप गिला मानो छटपटाले घर लेक बाहरा रोहिणी ले झारखंडी चाषा को धान पुना किंबा मुट लेवेक दिन तो रोहिणी किना हले ओहे झारखंडी चाषा को धान पुना चाहे मुट लेवेक दिन ओहे ओहे 10-15 दिन आगुले नवा बगी किनी राखो तो माने ओहे 10-15 दिन आगुले किना नवा बगी किनी के राखो धान पुना करे नेग हेले घारानगा लड़ावत जेन दिन धान पुना करे नेग रहिले घारानगा गिला लड़ा लुगा फटा साफा करो सबे काई साफा सुथरा हे कोन सुसर खोले माने रहत আর সাইজে সবে কর খাওয়ান দাওয়ানে তাইলে মানসিক যখন কোনো সাড়া শবদ নি পাবাই উ খন চাষা চুনি सिंदूर गाद दे को नवा बगिंग बिहीन धान भरी के नवा लुगा चाहे इजर करल पिन्ना लुगा केरे एक धाइरे बाबा गीता धापी कोन मुड़े बही हाथे कोदार लेके खेत जा तार जतर बिहीन गाड़ीटाक पासे बौ गीता धरी
ধরি দেই কহন একটা মাটিক ঢেলকা বা বগিটায় মানে বগি মানে টঙ্কিটায় কহিলে টঙ্কিটায় দেথিক যেটাকে বিহীন ধান মাটিক ঢাপায় চিহ্নাপ কহা যায়। বিহীন গাড়িক এক কোনায় পূরব মুহে খাস করিকে ईशान कोनाय कोदारे खिजाय के 3 बिताक आपना सूरज लेखे गोल करी के ओकर ऊपर 1 3 चाहे 5 मुठा बिहीन धान छींटी 1 मुठा सुमठा देवे बा हरिबोल हरिबोल मने मने कहत और साइड गोबर माटी ढापी देकन बगी बही के घार घुरत यह ताकि धान पुना कहल जाय। जाय ताबित के गाल साल मारा हासा दांत फिसड़ा हेनते नी करत माने आज जेतन इगला काम नी करत हिंते हुंते लोग के मजाक उड़ाना चाहे हासा चाहे दांत फिसला एहे नहीं ई समये केवे कोकोनी टोकथिन माने केउ टोका टोकियो नी है अपन चुपचाप जात और चुपचाप घारो तोरो लोकजन माने मती घारे करो लोकजन मने मती रहतला मंतुक छूत हेले धान पुना नी करत छूत हेले धान पुना नी करत भोज काज पेरियाल परे कोनो एकटा निरा दिन दांजी के मुठलेट माने भोज काज हेल बादे कोनो एकटा बेस दिन देखी के मुठलेट रोहिने घुरी दिन पहिल बुना मानत रोहिने घुरी दिन पहिल बुना मानत कहिला धान पेड़सो रोग हेतिक नहीं भाभी के वो दिन हेरे देल योनेक आउजिंग नीम देल तियोन खात माने दिन हेरे देल तियोन छोड़ी के किना ओकर बदले नीम देल तियोन खात धाने धान माने रोग उग ना लगो कहि के रोहन 7 दिन तो छोड़ी चले रोहन 7 दिन चलते तो चले ओहे दिन गिला भितरी धान बुना बुनी काम सिरा होई ओहे दिन भितरी 7 दिन भितरी धाने बुना बुनी कामटा सिरा जाय लगभग विश्वास आइन जे धान कोनो रकम रोग ना लगभग विश्वास आइन कि धाने कोनो रकम रोग ना है आहनाও आहे এটা আহনা है কইলা कि কাপার टोलिक रोहिन नी टोलिक माने कापार टोलिक लेकिन रोहिनटा जितना 7 दिन के भीतर सब करना है उटा होना ही चाहिए कइला लोगे विश्वास जे रोहिन दिन दिची बरसले उ बছর पानी टान नी हेती आ रोहिन दिन যদি पानी करले हले उ बছর पानी टान नी है रोहिन डुबा करते माने रोहिन डुबा करते बिहने कटकिना नी हेती माने बिहने कोनो कमी नी हेती धान बेस लेके उपजते संफला चाष हेते धान धान बोगी नहीं जाते माने धान खराब नहीं होती धान उछावल हेते सापेक 20 नापतेन सापे राग नहीं रहतेन और विश्वास आप चावलो 20 नहीं लागते ये सन लोग विश्वास है रोहिने 7 दिन करे दुईटा दिन के मागन याचन कहे ओहे दियो दिन केवे काकरोठिन कोनो किछु खोजा मागा नी करथिन और केवे देबो नी करथिन मागन याचन दिन गिला कर परे दिन गिला के डा कहल जाए डाक और भिन्न भिन्न नाम है जैसे आमड़ा निमड़ा तितकिड़ा निर्विषा दांत खिसड़ा हाई भात और कुहू भात एवे कहत गुहे हाथ हाई भाते दिन चाषा धान बुना बुनी कम नी करत तो एहनियार हमरे दुईटा निबंध गिला देखली हम तो आज वीडियो गिला हमरे यहीं ऐसी रही हला।